पंच प्राणाहुतिम दधियाता भगवान ने बधाने जमाड़शु। ओम प्राणाय स्वाहा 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 समानाय स्वाहा। नैवेद्यं नैवेद्यं खम्रमातुर्तां प्रेमसरं मध्य जलम समर्पयामि। पुनः पूजयेत बधा देवों ने जमाड़ो। ओम प्राणाय स्वाहा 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 ओम समानाय स्वाहा। निवेदयामि निवेदयान्ते पूर्वः पोषाण समर्पयामि मुद्रापोषाण समर्पयामि प्रक्षालन समर्पयामि प्रक्षालन समर्पयामि वर्धनार्थे प्रार्थनापूर्वक नमस्कारान् नमस्करोमि। निवेदयान्ते भगवान ने मुखवास अर्पण करिए पुगी फलम महादेव्यं नागवल्लीं दलेरित हेलायचि चूर्ण संयुतां ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। निवेदयान्ते मुखवासाते पुगी फल सहित जलमिंगलादि चूर्ण समर्पयामि। भगवान ने ऋतु प्रमाणेना फળ અર્પણ કરીએ ભગવાન બધાને જીવનમાં શુભ અને સારા ફળ આપે એ માટે આપણે ભગવાનને ઋતુ પ્રમાણેના ફળ અર્પણ કરીએ. જાહા ફલે નિર્જા ફલા પુષ્પા જા સપકુણી દેવપતિ પશુદાતાનો મંચતો ગોસા નિવેદયાંતે ફલમ સમર્પયામિ. ભગવાનને દક્ષિણા અર્પણ કરીએ. જો હિરણ્યા ગર્ભ ગર્ભસ્થામ હેમ બીજા વિભાવસો અનંત પુણ્ય ફલદ મત શાંતિ પ્રયચ્છમે. નિવેદયાંતે પ્રત્યક્ષ દક્ષિણામ સમર્પયામિ. પ્રેમીતિ મંત્રના પ્રજ્વાલ્ય નમાહિતિ સંપૂજ્ય ઉચેરવા નિચેરવા આરાતિક્યમ ઉપાધે कर्पूर गौरम करुणावतारम संसारधारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपाद्रधरसंस्थितेन प्रदीप्तभाजा सहसङ्गतेन नीरजनान्ते जगदीशगु मङ्गलं भगवान् ढुण्ढिर्मङ्गलं मुषकध्वजा मङ्गलं पार्वतीपुत्रं त्रैलोक्यं मङ्गलं कुरु. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी सप्तास्यासन परिदया श्री सप्तसमित कृता देवाजनंदनवानाबदन गुरु कंपसुम्मा पुष्पै देवाभिवंदनम अस्त्योभि देवाभिवंदनम आत्मकल्याणार्थे आरोग्य प्राप्ति अर्थे हि आत्माभिवंदनम हस्तौ प्रक्षाल्य पुष्पाञ्जलो मादाय जग्नेन जग्नमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नाथेहनाकम् महिमानः सजन्द्रेन्द्र पूर्वे साध्याः शान्ति देवाः. चरणयो मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगदिताय गाननाय स्तुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. वागर्धाव्य संपृक्तो वागर्धापतिपतये जगदपितरो वन्दे पार्वती परमेश्वर. अन्या पूज्या सांगा सपरिवार गणपति समन्वित महारुद्र जागनाथ महादेव प्रियता नमः.